हाँ हेलो हाँ के नारायण बाबू का कहते नी हाँ तो माल तो कैसन चली सुनी ना तो रोहू चली रोहू तुड़वा दी है मुखिया जी प्रणाम। प्रणाम प्रणाम का हाल बा? ठीक बा और रोहू तुड़वा देव को तनी होई दी। कहीं हैं तनी नहीं दी। हाँ चिनौटी दी। तो कहीं ना कई किलो रोहू तुड़वा दी हैं? का तुरवा उतारा? रोहू रोहू तुड़वा दे तनी आ एगो काम करी ना सिंही तो नहीं के सिंही तो सुबह चल गई है सिंही चल गई बिया आ मांगूर जौन बाटे रउआ परसों मिल जाई अभी जौन बाटे अभी कोढ़ी देले बा फूल देले बा का कहतर? फूल देले बा परसों ले तैयार हो जाई हाइब्रिड है ये तो हेलो चोर चुहार से सावधान अरे चोर चोर। हाँ, रउआ के नहीं काट रउआ के नहीं कर खिसियाई मत आई ये बगल में मंगरू बैठ है अच्छा छोड़ा ना का कहतर? ये कहानी है कि परसों वाले ली मांगूर मान ठीक बाटे रोहू तुड़वा दे तनी कतना 5 किलो 2.5 किलो तो बे मार तो 2 गो में हो जाई 2.5 किलो बड़की वाली है सब ठीक बा ई का तुरवा उतारा? रहू मरवावेला तो तू तुरवावत। ए बाबू 2.5 किलो रोहू तुड़ दे का तुर दे? माने हमरा समझ में ना तू पगलाई बड़का हो के पगलाई बड़का। मछली के नाम नहीं खा सुन ले जीवन में तो मछरी के सुनले बानी तो तुरत तो नहीं सुनले पोखरा में सुनले बानी के पोखरा में बा आ ताहार कय गो माने धूर खेतवे ह कि हमें पोखरा हो गइला में मछरी छोड़ा गई। ओमे मछली बाटे ओमे पोखरा बाटे अरे काटना चारा वाला हो 4 धूर ताहार जमीन निकली सब में बांट देहल जात है मोरी दूसरे में बहवावेलो बहवावत तनी मोरी हमरा बुझा ताहरे बहवावत तनी मोरी हमरा में बहवाइबा तो दिन मोरी काट ना दे। मोरी काट दे हमार पेड़ बाटे पेड़ में फरल बाड़ी सब मछली हैं? मछली फरल बाड़ी सब 1 मिनट का कहतारा? हैं का कहतारा? हमारा पेड़ में मछली फरल बाड़ी सब पेड़ माने गाछ? पेड़ मने गाछ न ताऊ का कहाँ के हुआ गाछ में मछली किंगो फरी हो? नहीं देखले कहाँ से गाछ? चले जन्म का भैला अभी हाथ न बार सब देखले बा अरे कहाँ से गाछ आइलो? के कहाँ से गाछ है कहाँ से आइलो? हैं हाँ? गाछ मंगोले बनी विदेश से कहाँ से विदेश से? हैं के रहेला तार विदेश? कंबोडिया कंबोडिया? हाँ कंबोडिया एगो देश है हाँ ओजिए से गाछ मंगौनी है कथी मछली? ओजिया के वैज्ञानिक हमें राफेल जेम हैं? ई के हो? राफेल जेम ओजिया के वैज्ञानिक हमें ये जलालपुर घर बा राफेल जेम नाम हो आ जलालपुर घर बा? हाँ हाँ तो जलालपुर कन्हौली देखले बड़ा हाँ कन्हौली में उनकर घर बा अच्छा हाँ तो ऊ कैसन गाछ बा? ऊ गाछ बाटे माने देखा ऊ 3 एथी फरता का माने 3 एकरे का कहला Variety? 3 बेर माने 3 बेर साल में हाँ फर देता है फर जाता मैं 3 सीजन 3 सीजन हाँ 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 3 सीजन फरता हाँ ओमे एक ओरिजन बाटे कतला मछली रहू कतला हाँ। हाँ एक ओरी रोहू हाँ आ एक ओरी मांगूर आ एक ओरी सिंही फरता फरता आ वही में जौन बा बीच में ओकरा एथी में जड़ में खाली कटहर फरता कटहर? हाँ कटहर ओकरा एथी में जड़ में खाली कटहर फरता है? कटहर फरता 1 मिनट फोन आओ बोला ऊ आई बस यार कंबोडिया से नु की मत पूछ हेलो का चाहिए? चूस्ता तो चूस्ता कई को चाहिए? अच्छा चंपारण मीट में जाइए चूस्ता साले खांसी बकरी तो है, सुनी ना है दोसर काम नहीं कहीं 4 कियारी कोड़वा दी हाँ ओमे निकल जाई ना तो हऊ जौन मेड़िया जाता नु मेड़िया ओमे पथरी करे जीबा ना ओमे चूस्ता ना मिली ओमे पथरी करे जी ना बिहार में अब नेपाल जाता सब न सीधे नेपाल रेटू निमन मिलता है पथरी करे जी
कौन ना सी में रख- कौन सी में अच्छा ठीक बा हम भेजवा देते नहीं कौन सी में ऑर्डर आपने व्हाट्सएप कर दी ना ऑर्डर अच्छा ठीक का कर ले हा अरे वो बिजनेस कोई नहीं है का कर से बिजनेस कोई नहीं हाँ कौन बिजनेस बता तू बता नहीं देवला चिल्ला के बता दे बोला ना चिल्लाइबा ना तब कह चिल्लाइबा ना तब कह बोला सुनले रहो अंबानी जी यहाँ मैं विदेश से लोग आइल बा हाँ वही में विदेश से एगो मंगैले बनी चीज पहले तू पत्थरी करेजी चूस्ता का जानता रहो आय का जानता रहो उहे हम तो कहते नहीं खोसी के अंदर होला चूस्ता का होला बकरी उकरी खोसी के अंदर होला उहे नु उहे नु खाएला हाँ उहे नु जान लो हाँ चूस्ता अभी उहे जानता रहो हाँ तो तू का चूस्ता मन का अमेरिका डेवलप कर ले लो हमारे को दोस्त बा अमेरिका में नासा में नासा हाँ नासा में बहुत नशा करला अरे नासा ना करला तो का करला नासा एगो सेंटर है जहाँ उड़ावल जाला जहाज चांद पर जाई जाला हैं आ बम बनावेला हवाई जहाज हवाई जहाज ना तो अंतरिक्ष यान भेजेला ओकर संस्था का नाम है नासा नासा होला मैंने नासा बताई उहे नु जी अरे नासा बताइयो ना नासा नासा एगो जगह छोड़ो बात सुनो हाँ वही सब मंगवाइनी हाँ नासा मतलब जगह के नाम है हाँ जगह के हाँ ठीक बा छोड़ा ना चलो ना ऊपर पर कुछ हो कौन से का मतलब हाँ का मंगवाइनी हाँ ओजी का बा हाँ कि ओजी से एगो चूस्ता लेके आवे के बा एगो कौन चूस्ता अरे खोसी के चूस्ता हाँ खांसी के चूस्ता हाँ चूस्ता एगो लेके आवे के बा हाँ, अब करा के हेंगा छोट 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 काट देओ काट दे हुआ आ जेंगो अलुई भराला नु अलुई खेतवा हाँ, में तो अलुइया के चाटू का काट के ना धराला हाँ वही में चूस्ता में धो देओ के बा मटिया में मटिया में मटिया में अरे मटिया में चिहा तरह से बाबा रे, अब चिल्लाई बा इतना चलिए हाँ बोल ना आ अलुई खाने हेंगा भर देओ के बा ठीक मन जैसे आलू बोला आलू बोला हुआ और ऊपर फरहरी कुछ ना हुई उ जामी उमी ना ओकरा बाद एक हफ्ता बाद एक तवार भरलो पत्ता ना दी पाता तो कुछ ना साइलेंट चूस्ता के गा तब तो सड़ जाई उहे त तारा बुझाई के सड़ गइल कुल कुकुरा के खा जाई तारा न लगता एक तवार के बोल हम्म, अगिले तवार के जब जइबो हम्म। तहन से उसको इबो तो होई चूस्ता होई चूस्ता का उ चुस्तवा जन बोली चाहिए टुकी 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 के टुकनी होई चूस्ता तागा से बांधल माने उ सोगहग हो जाई सोजा हई चूस्ता के एकदम खेती होता ओकरा बाद बगल में करेजी पत्थरी करेजी पत्थरी ओही में करेजी पत्थरी और जो है पनिया जाला गड़ा- गड़ाहवा में नदिया में। नरिया में करेजी पत्थरी करेजी पत्थरी अच्छा आई चूस्ता ई करेजी पत्थरी खाली हमें लिया वो गरम मसाला डाल भूंज चूस्ता करेजी अब मटिया में गरम मसाला डाल मटिया में तो साले कौन हम पागल आ गइल बनी हम पागल आ गइल बनी साले काहे पगला गेलो पागल आ साले माटी में बता भाई चूस्ता कुल हुए एथी ना हुई रे अरे एगो बात बताओ मछरी जब रहू फड़ सकता है काटला फड़ सकता तो इने का फड़ तो सकता ओकरा के त पेड़ के डंटी से ओकरा पानी मिलता ओकरा मुंह में हां तो चलो नासा से पूछो नासा वाला भेज हैं? भाई ये नासा पताई वाला ये कुल करी है तो चलो ये करे से चलो ना ना खराब कर चले देबे। मारे बेले चला के मारे लागो भवरे लगे ये सब बात ना कहनी हमारे अपने बीमारी से ब्रेन का दवाई चलता सारे ब्रेन का दवाई चलता फाट जाई ब्रेन बस राजा बेजी है तरले का आदमी के नहीं के बैठा के डॉक्टर कहले बा हमरे के अरे कुकुर कहीं का इतना बड़ आके कह देते साले सोचते में हमार ब्रेन फास्ट ब्लास्ट हो गई नाचा में हमरे बैठे होता है ये सारा कुल सड़ जाई माटी में